उषा। हाँ भाई। जीत बेटा। मन्नै भी बाहर भीतर का पंचायत का काम रह सै, मन्नै भी छोटी डब्बी आसी दवा दे। फिर बाबू, भाई क्यों दुआवैगा? नौकरी तो थारा बेटा लाग गया सै, किसी बात करण लाग रहे सो? जब दो आदमी बात कर दे हो ना, लुगाई का बीच में बोलण का कोई हक नहीं होंदा। जा अपना काम कर ले जाके। सुन के। हाँ। ले आया मैं पीसे, कर देंगे कार का जुगाड़। क्या हो गया भाई? कुछ नहीं, पूनम। हाँ। ठीक चल रही है पढ़ाई पढ़ुई तेरी? हाँ भाई, बढ़िया चल रही पढ़ाई। कुछ नहीं, मैं तो बस ऊँए बतलावां थे। कोई नहीं, पढ़ ले तू, जा। जा पूनम, कहण लाग रहा तेरा भाई, पढ़ ले नै बे। ठीक सै भाभी। हाँ, किमे बात कोनी। जा, छोरी नै ना बेरा पटण दी किमे भी। चल गाड़ी लेके आइए। रुक जा उषा, तन्नै किते जाण की जरूरत कोनी। तेरा भाई आ गया। के करण आया तू याड़ै? मैं घर नै नहीं आऊँ थी के? ना बेबे, मैं कर लिया प्रबंध पीसे का। पागल हो रहा के भाई? पागल कोनी हो रहा, संता लग रहा बेबे। ले मौसा, संभाल तेरी बनी। यो के संभालै? ये तो थोड़े से हैं, पूरे भी कोना लगदे। इनमें गाड़ी आ जाएगी, टॉप मॉडल है। मौसा, इसमें एक चेक भी है। बस जोड़ रखी है। मैं पाँव पकड़ूं मौसा। ना, मन्नै कोन जरूरत है, ले जा अपनी नै। इसे नंगड़ा गेर रास्ता, मन्नै कोन। तू आजा पूनम, आजा तू। छोड़ छोरी, छोड़। बाबू। ले जा अपनी नै। आजा। बाबू। चल तू। बाबू। कोई कबाड़ी आला भी कोनी आंदा, देखिए कितना कबाड़ कट्ठा हो रहा है, दे दूँ रुस्ती। सुणे के? हाँ। संभाल इसती तेरी लाडो नै। मेरी लाडो नै? क्यां तै, के कर दिया मेरी लाडो नै? पूछ ले इसे पै। पूनम, के हो गया? भाभी। तू डर क्यों रही है? जोगिंदर गेल्यां ब्याह कर लिया थी। जोगिंदर गेल्यां ब्याह कर लिया? आए पूनम, तन्नै शर्म कोनी आई? मन्नै मेरे बालकां तै भी बाध राखी तू, तू हमनै बता दे रे। भाभी, मैं प्यार करूँ थी उसतै। तू कम तै कम म्हारा मुंह माथा फूक दे है, हम अगल्यां गेल्यां बात कर ल्यां रे। भाभी, मन्नै बताण की कोशिश तो घणी ए करी, पर मेरे भाई के डर तै ना बताई मन्नै। वाह बेबे वाह, मेरे तै डरगी। आज ताईं तेरै मन्नै पांच आंगली भी लाई है, अर आज तन्नै रिश्तेदारी में मेरी वा बेइज्जती कर दी, जुणसी ना होया करै। आए पूनम, तेरे भाई नै थारे खातर के के सुपने देखे थे। नू सोचा था कि मेरी बेबे पूनम नै अच्छी तरियां पढ़ाऊंगा, लिखाऊंगा, नौकरी लुआऊंगा अर बड़ी धूम धमाके तै ब्याहूंगा, ज्यूकर उषा ब्याही थी। आज तन्नै इसके सारे सपने चूर कर दिए। भाभी, जो कर दिया सो कर दिया, माफ कर दे मन्नै। माफ करण तै के सारा लागै है, वे तो कोनी एक्सेप्ट करदे। कोई बात नहीं जी, देखांगे बात करके। भाई, जोगिंदर कोन्या इसा। उसनै कोन जाणदी तू, तेरा मौसा नै। कोई ना, मेरी छोटी नणद है अर इसकी खुशी खातर। राम राम जी। राम राम जी। जी, म्हारे पै गलती होगी अर मैं पूनम नै लेण आया हूँ। जोगिंदर जी, आपने तो बड़ा सरल स्वभाव में कह दिया कि मेरे पै गलती बन गई। आपनै बेरा है इसके भाई की गाम में कितनी इज्जत सै। एक बार आप इसका आगे जिकरा कर देंदे, हम हाथ जोड़ के मना ल्यां तेरे बाबू नै। भाभी, तू क्यों हाथ जोड़ै? गलती तो हमनै दोनों नै कर रखी है, हाथ तो मन्नै जोड़ने चाहिए। अर जो तू आगे फैसला लेगी ना भाभी, मन्नै वो ही मंजूर है। चाहे तू मन्नै आड़ै राख अर चाहे इसकी गेल्यां भेज। पूनम, तन्नै फैसला तो ले लिया, पर फिर फैसला लेण का तेरा तरीका गलत था। तू तू एक बार तेरे भाई आगे, मेरे आगे थोड़ा भी जिक्र कर दे, तन्ने बड़ी धूमधाम ते ब्याहूं। अर मैं तन्ने पूछ के तेरा ब्याह करां, अर तू जोगिंदर गेल्या खुश थी तो मैं जोगिंदर के गेल्या ब्याहूं। हम अपने मौसा के हाथ जोड़ां, पैर पकड़ां, चाहे तेरे भाई ने अपनी पगड़ी टेकणी होंदी। ना भाभी। तेरी खुशी में हमारी खुशी थी। मौसा तो घणा ही गरम हो रहा था, अर वो कोनी इस रिश्ता ने मानने, धक्के ते खींच के ले गया है उड़े जोगिंदर ने, बतांदा क्यों नहीं? खींच के ले गया था, मन्ने उनती पहले ही कह दी थी, मैं पूनम ते प्यार करूँ। हाँ मानू हूँ, मेरा तरीका गलत था, हम दोनों ने यो गलत कदम ठाया है, थारे ते पहले पूछ लिया, लेकिन हमने नू बेरा था बाबू इस चीज ने कद्दे कोनी मानना, तो हमने आखिरी में यो कदम ठाणा पड़्या। और ठाया है ना मन्ने यो कदम, तो आखिरी जिंदगी की सांस ताईं निभाऊं भी गा मैं, ताम इस बात की चिंता ना करो। तेरा बाबू नहीं मानना था तो मेरा के तो बता सका था। मन्ने नू सोच्या भाई, तू पहले ही परेशान हो रहा है, तेरा आगे बार बार में के बतावांगे। अर पढ़ाई में करदे करदे म्हारा दोनों का मन मिल गया, और रिश्तेदारी की रिश्तेदारी करके घर में। मानू हूँ हमने गलत ठाया है यो कदम, लेकिन हम एक दूसरे बिना नहीं रह सकते। बाबू चाहे इसमें किमें भी सोचो। सही कहे भाभी, मैं भी ना रह सकती इस बिना। तू चिंता ना करे पूनम, हम पूरी कोशिश करांगे। कितनी आसानी ते कह दिया दोनों ने, एक दूसरे बिना नहीं रह सकते। जब घर के नहीं मानते तो रहोगे कुकर? बाबू चाहे मानो चाहे ना मानो जीत, जड़े मन्ने दो पायां जगह ना, ओड़े तेरी बेबे ने भी है। मैं ब्याह करण जाणू तो कमा के खुआण भी जाणू। भाई, मैं तेरे आगे हाथ जोड़ू, तेरे पाँव पकड़ू। ना बेबे। जो गलती कर दी भाई, मन्ने माफ कर दे। कोई बात नहीं बेबे, कोई बात नहीं। विश्वास राख जीत, धोखा कोन दूं इसने, एक अच्छी जिंदगी दूंगा। सही कहे भाई, एक बार इस पे विश्वास करके तो देख। नू कर जोगिंदर, तू घरां जा, हम आ जावांगे पूनम ने लेके। जीत, मैं जाण खातर कोनी आया, मैं पूनम ने लेण खातर आया हूँ। मानू हूँ लेण खातर आया है, जाके तेरे घरक्यां ने समझा ले एक बार, हम ले आवांगे थी, जा। जोगिंदर जी, ये सही कहवै हैं, किमे सोच विचार करके कहंदे होंगे, ले आवांगे हम। ठीक सै भी, इतने मैं तो चालूं जीत। जा। बाबू मानेगा तो ठीक सै। जा, कोई बात नहीं, मेरे को खुशी खुशी भेज दियो इसने। हाँ, ना मान जाएगा। जा, मैं मान गया, कोई बात कोनी, वही मान जाएंगे। ठीक। नू कर, इती रोटी पाणी खुआ दे, मैं देखां दीपक धोरै जाके आऊँ, उसने और गेल्या ले चलांगे। ठीक है जी, मैं बणाऊँ हूँ, जा आओ, एक बार आप भी खा लियो फिर। आ जा। छोर मींडे बरगे सराले, तने 20 लाख का नुकसान करवा दिया दुष्ट मरा। टीके पे 20 लाख रुपये देवो मरा डब्बी। नाश करना इसने, घर दिखता है नहीं। इन्हें के कमाणा सै? रुपया रुपया छाती धर के ले जाओगे, मरोगे जब भी गेल्या ले जाओगे दोनों जने। अरे जीवांगे इतने तो बरत लेंगे। बरतण ने बतेरा अपने ढूंढ में, किसे पर दाब नहीं दिया करते इसी। जको कोई पीसा तो छाती पे धर के कौन ले जाणा, अरे गोसे तो ले जाणे हैं, आगे आगे में भी मोल मिलेंगे। के बाबू तेरे धोळे आगे, तेरे कद्दे समझ में नहीं आई, अर ना तेरा आवे। सारा दिन गेल्या गेल्या रह रुपये का, कड़े ले जाएगा इतने दिन ने? अरे, जे मेरी लुगाई होंदा ना, मेरा साला मर मर डोगे तेरा लाल कट बना देंदा तेरी। वो भी घाट कोन घाल रखी, तनखा तन थोड़ी कोन मिलती। फिर मैं तना क्या दिन देऊंगा? तेरा तो भरदा होगा उसमें। हाय धन, हाय धन, किते तो डट लियो। अरे तू इतना पढ़ाया बाबू ने, तेरा पे इतना खर्चा लाया, जब ये लाया होगा किमे लाग लूग जेगा सुथरी जगह और सुथरा ब्याह करवाया था तेरा। तू कितना पढ़ा था? तू भी तो लुआ दिया बाबू ने, मैं भी लाग जाऊंगा भाई। तन्ने मैं कूण में लाऊंगा, तन्ने नहीं दूं बोडा भी, समझ गया? तन्ने बाबू कित्ते बोलण जोगा नहीं छोड्या, पंचायत में फैसले करया करदा, और आज तू ही नहीं घरां पंचायत करवाओगा, इसा काम कर दिया तन्ने। हाँ, मैं करवाऊंगा सारी पंचायत। अरे मेरे पे तो घर के फैसले नहीं हो रहे। मन्ने कोन छड्या बाबू पंचायत में बैठण जोगा, और धन के चक्कर में रहेगा ना तो कित्ते जोगा भी नहीं रहेगा। धन जबे तो आवेगा जब तू काम का टोला लावेगा, काम का तू हाथ लांदा कोन्या, तू आए हुए धन के भी लात मारन लाग रहा रे। कोनी मरदा, माड़ी शांति राख ले बाबू, कर ले टकाई, बिराणे धन पर नीत ना डगावे। ले। आजा जीत। ये और आगे नंगड़े, खाण में दाणे नहीं, म्हारे दाणा पर नजर टेक रहे सैं। तू के बात मौसा, इतना कड़वा क्यों बोल रहा है? अरे बोल रखा है कड़वा, एक ने तो पहले टोटन लाग रहे थे या दूसरी और म्हारे गाड़ दी। अरे मैं तो काम लिया करें। ये भी काम तो तमने करया है, हैं? हमने क्या कर दिया भाई? और म्हारा कर दिया काम 20 लाख रुपया का, इसकी इज्जत रही नहीं। अगला रिश्ता की हाँ भर रहा था। ना, हमने नु कहा था छोरी आगे, अक तू उसके गैल ब्याह कर ले। तालन करया होगा यो, म्हारी तो छोरी जात सै। छोरी जात है नी, जब शर्माणा चाहिए। अरे फिर म्हारा छोरा ने करया था। डट बेटा, म्हारा छोरा ने करया था। बस हम फैसला करण लाग रहे हैं, हम कोन्या राखदे। हाँ। हम अपनी ने ले जाओ, हम अपने ने राख लेंगे। बस, चलो, ठीक हो गया। ना ले जा हाँ कुकर मौसा, छोरी जात सै, तड़कै कौण ब्याह करेगा इसके गैल? ब्याह करी कराई छोड़ण लाग रहे। भाई, याड़े तै तो बढ़िया है, कम तै कम दूजे बर को आगे किते सुथरे घर तो चली जागी। पागल हो रही के भाभी तू? के बात करण लग रही है? जब सारी बातां का ना बेरा हो ना, तो चुपे रहणा ठीक होवै है, ना बोलै। घर में इब छोटा हूँ तो इसका मतलब नू नहीं अपनी बात भी नहीं धर सकदा। ब्याह राखी है, नू कुकर छोड़ दूँ? क्यों, तेरे बाबू तै पूछ के ब्याह करया था? इसके मनपसंद की लेके आवैं ना, जिसका घणा धन हो, गाड़ी देवै, हेलीकॉप्टर तारा भरणा आगे। मन्नै धन कोन चाहंदा, इज्जत चाहिए घर में। आई बात समझ में? हाँ तो या भी मेरे घर की सै, नू ना बोलै मेरी छोटी बाहण सै या, मेरी कौन सी इज्जत हो रही इस घर में? कद्दे नहीं बताई तन्नै या बात। मन्नै तेरे पै कै बार पूछी, भाभी के बात सै, के बात सै, बोला किम्मे कोनी। के बताऊं? ठीक है सै या, इस बहू का तो हमने आरा धर रखा है नी, इस पै धर देंगे, ले जाओ थम अपनी ने। हाँ, ले जाओ, सही। हाँ, ले जावांगे बाबू, इसा क्यों करड़ा हो रहा? ब्याही है तो दो रोटी खुआण भी जाणू हूँ। बाहरे खुआओगा, बाहरे खुआओगा, म्हारा घर में तो खाणे नहीं दिया। ठीक है। ना खुआण दिए भाई, ठीक सै, धरती कोन सिमट रही। चल पूनम। धर्मेंद्र, इन दोनों घरां दो टूक ना करो। कुकर करां दो टूक? इब एक बात बता, यो घर छोड़ण की कहे, नून तो म्हारी छोरी नै दिक्कत हो रही, के बात दो टूक कोना होंगे? बाबू, देख ले कितने मीठे बोलना, जुल्म कर रहे हैं, देख ले। बोलेंगे तो। आड़ै सब किमे पा जाएगा, थोड़ा भूखे मर रहे हैं। मौसा, मैं तेरा आगे हाथ जोड़ू हूँ, मेरी इज्जत नै ना खिंडावै। तेरी इज्जत सरसम की बोरी है जो मैं खिंडांदा फिरूंगा? मौसा, इतना काल ना पावै, मेरी इस बड़ी नणद उषा का भी तो हमने सारा सौदा करया ही है, अर इसका भी करांगे हम, जिसा भी म्हारा पप्पू कहेगा। राख लें बेबे, 20 लाख रुपये लागेंगे। बाबू, उस ऊपर आले तै भी डर ले, क्यों तन्नै शर्म तार के धर राखी सै। इब तो दे के गया था भाई पीसे, अर इब कित तै लेके आओगा वो? पीसे दे के गया था? क्यां के देगा पीसे? के बात? जुणसी गाड़ी में घूमे है, तन्नै नू बेरा वा कित तै आ री है? कित तै आ री है? के बात है? तन्नै बेरा ही कोन के? मेरे भाई ने अपना ट्रैक्टर बेच दिया। के कहण लाग रही भाभी? गाड़ी तो बाबू अपने पीसे ही लिया है। कौन सी दुनिया में है देवर तू? एक बार बाबू ने पूछ के तो देख ले। और कौन सा तेरा बाबू सरकारी नौकरी लाग रहा है जो अपने पीसा की ले आया? बाबू, के कहण लाग रही भाभी? के बात बेबे, म्हारे के हाथ धरती में टिक रहे सैं, 20 किल्ले हैं हमरे। फिर बाबू? चुप कर ले सोच ना। कद तई चुप राखोगे मन्नै? हैं? अर कद तई मैं चुप रहूंगी? कम तै कम इब तो सच्चाई बोल दो। मानू हूँ अक मेरी दूसरी बेबे भी इसे घर में आवे है। मैं भी ना चाहती अक वा इस घर की बहू बने, पर के करूं, मजबूरी है। ना तो नून जा सकदी अर ना आड़े रह सकदी मैं तो। खतरनाक ना हो गणे। इसके काटन दो थोड़े। थोड़ गाड़ के क्यों चुप करे बाबू इसने? रुक जा मौसा, रुक जा। उषा, तू घरां जा। जोगिंदर, जा इनती घरां ले जा। हम आप कर लेंगे जो फैसला करना है। के करेगा जीत? कै दिन टूटेगा इनके, इनकी कोन भरा कदे भी। हाथ जोड़ूं तेरे, जाओ तुम घरां जाओ। ये बात एक बार बता लेण दो सच्चाई। नू हाथ बंद करो उषा। नू हाथ जोड़ जोड़ के कद तई काम चलाओगे? ना भाभी, मन्ने भाई इस बात का बेरा कोन था, बोहनी वाला रुपया कोन देण दूं। आई बात समझ में बाबू? अरे ये के न्यारे दे हैं, सारी दुनिया दे अपनी छोरियां तै। हमने के किमे न्यारी चीज मांगी है? बाबू। जिसने आपकी छोरी दे दी ना, उसने सब किमे दे दिया बाबू। आई बात समझ? तेरा छोरी कोनी, अगर छोरी होंदी ना तो बेरा लाग जांदा अक छोरी आला का दुख के होवे है। छोरी होंदी नी, जमा गाड़ी ठोक दिया रे। और ये प्रवचन म्हारा ना दो। बाप की कमाई के। इनकी बाप की कमाई ने क्या है पाप कर दिया हमने? मौसा, छोरियां नै अगला इतना ही देवे है जितना अगला का ब्योंत है। थारी ढाल जोड़ी कोनी पसंदा कोई भी, अक हमने इतना दे, हमने इतना दे। भाभी, गलती तो थारी रहगी ना, थामने इसा घर देखना था अक जिसका खाट भी ना हो बैठण नै। अरे भाई, इसा के दे दिया? एक छोटी साबणदानी ही दी है, बता, सारी उम्र में। मौसा, तन्ने लागे है डब्बी ही। मेरे घर का तो ट्रैक्टर एक रोजगार था, और यू तो अपने बालकां ने उसे के गैल पाल रहा था। भाभी, किस तै कहण लाग रही है? ये तो कलयुग के वो रावण है, इनका अंत कदे ना आवे, अर ना ये कदे सुधर सकदे। उषा, जा तू घरां जा, मान ले मेरी बात। उषा, आ जा बे, तेरा भाई किमे कहवै है तो सोचे समझ के कहंदा होगा। जोगिंदर, जाओ तम। देख लिया इसका बोलण का तरीका, तेरी बेबे का। रावण रूवण बताण लाग गया हमने। हाँ। हाँ। मौसा, या तो बाळक है अर बण गई इन पै गलती। इब नू बताओ, या गलती सुधारी कुकर जाएगी? सुधर रही है बेटा गलती। जो तेरे तै काम कहा है ना, वो कर दे, अर हमने या बात मंजूर सै। मौसा, 20 लाख रुपये तो बहुत घणे हैं, अर ईब तो मन्ने 8 लाख रुपये दिए थे। अरे वो तो पहले बेबे के दिए होंगे, हैं? ईब तो नया ब्याह होया सै यू, एक इज्जत और थामण लाग रहे हम तेरी, 20 लाख रुपये कोई घणे नहीं। मौसा, ब्याह तो नया होया है, पर नू तो देख ले इसका ब्योंत के है। ब्याह में नहीं लाग रहा थारा खर्चा। और ब्याह के बच गए नू के नू, वो नू के नू म्हारे तै दे दो, कोई बड़ी बात नहीं। हद होया थारा तो। मौसा, नू है, जब ब्योंत सगा है इसका, 10 एक लाख रुपया में चला ले गुजारा। ओ, 10 लाख रुपये ना। तो इतने करो, अपना बोरिया बिस्तरा बांधो, चले जाओ आड़े तै। ठीक है, बात बिगड़ती दिख रही है। मौसा, 15 के करवा दे। 15 के है बेटा? इब के इनका घणा छाती पे पां टेकता है, फुटवा ले 15। 15 दे बेटा। 15, 15 दिन मायने चाहिए। मौसा, इसी हथेली पे सरसों पीली ना होया करे, इसकी थोड़ा बहुत टाइम तो दे। 15-20 दिन में क्या हो है? 15-20 लाख रुपये हैं, कोई 1-2 लाख रुपया कोनी। ठीक सै, मैं इतना निर्दयी भी कोन्या, एक भी ना दिया थारे तै। न्यू करो, बस पकड़ जाओ इबे। और अंधेरा होने लाग रहा, जाओ, फिर बस कोन ठ्याओगी। वो भी लास्ट रह रही है 7 आली। ठीक है। ठीक सै, राम राम। ये भाई ना नंगड़ पट्टा पर। बेशक आयो, 5 लाख का उजाड़ हो गया। नुकसान नहीं हो गया बेटा, ये तो चलो कोई ना, नुकार है, बहादुर चोर की लंगोटी ऐसी। जाब्ता भी तो कोना अपना दो। ये जाब्ता है। आज तो देख ली होगी अक मैं इस घर में क्यूकर रहूं, क्यूकर तेरे बाबू राखै सै, के लालच करै सै वो। तो भाभी, मन्ने तेरे ती कै बै कह ली, कै बै मन्ने तेरे पै नू पूछी, भाभी उदास क्यां सै, मन्ने नहीं बेरा पटा उन बातां का। के कहूँ, खून तो तू भी उन्ने का सै। तो मेरे धोरै कोई सी बातें नहीं करी उन्ने आज ती। जीत है। हाँ जी। भाई, के फैसला ले आए हो? बेबे, 15 लाख रुपया में कर लिया समझौता। तू जी पागल हो रहा है, 15 लाख रुपया में क्या दो इतने दिन में? रुपया कोन देणा, मैं नाट्या था उड़ै। अरे। कोई बात कोनी। उषा, तेरे भाई ने है ना, जो कुछ भी करया, सोचे समझ के करया है। भाभी, के सोच समझ के कर दिया? थारा के घर कोनी, अक बाळक कोनी, थम क्यूकर रहोगे? आज तो ट्रैक्टर बेच दिया, कल के बेचोगे? कोई नहीं, किमे तो बेचांगे। कोई जरूरत कोनी किमे बेचण की। नू बता, जै मान ले कल नै इसका ब्याह करां रे, जब भी तो खर्चा हो रे, जबकि इतना खर्चा है कोना जावा रे। भाई। कोई दिक्कत कोनी। इस ब्याह तै तो नू है, घर नै बिठा ले, ओड़े ठीक सै, कम तै कम दूबर तो ना होगी। बोली हो रही है। के करोगे? बोली हो रही है, घर नै क्यूकर बैठा ले, शर्म का मारया मरै है यो, थारी इज्जत खातर और अपनी इज्जत खातर। भाभी, सही कहवै है उषा, कोई जरूरत ना उन रुपये देने की। के सही कहवै है, तन्ने के बढ़िया काम कर दिया? पूनम। अगर जब तन्ने इसी बात करनी थी, तो भाभी तै बता देंदी एक बार, अक मैं के मरगी थी तेरी। उषा, पूनम के ऊपर गुस्सा ना करे, कोई बात नहीं, बालक सै, इसने गलती के बाहर कर दी किते, तेरा सागी देवर तो सै। तो भाभी, मैं मानू हूँ सगी देवर सै, तो मुंह तो फूक सके थेंगे। कोई बात नहीं, या बालक सै, इसकी खुशी में ही हमने खुशी है। जड़े या खुश है, ओड़े हम खुश हाँ। इसने सोचना चाहिए था, अक इसकी बेबे ने 9-9, 10-10 महीने हो जा घर न जाए, बात करे। स्याणी हो रही सै तू। तो भाभी, या ना मेरा ब्याह रखी है, रुपया कोन ब्याह रखी। हाँ, सही सै। तन्ने तो कुछ ना मांग्या, लेकिन उनके मुंह पाटण लाग रे, उनके ना बंद करदा। मन्ने तो बतेरी कही है, अर जै घणे मेरा घेटी पे पां धरेंगे, तो मैं एकला लेके कमाई खा लूंगा इन्हें। कित जागा लेके ना? कित्ते जाऊं सै? किते नहीं जाना था हमने, तेरा सब कुछ कर दिया ना, तेरा भाई इसका भी कर देगा। अर ज्यूकर तन्ने अपना इज्जत के गैल टेम काट लिया ना, तो पूनम, तन्ने भी इसके गैल न्यूए काटना है। भाभी, तू कहवै तो है, अक टाइम काट लिया तन्ने। मेरा जी नै बेरा सै अक मैं क्यूकर रहूं इस घर में। आए, क्यां तै? और किमे दिक्कत तो नहीं है? भाई, या के छोटी दिक्कत सै? जब मन्ने मेरे भाई का बता, जो रोजी रोटी थी, वा ही बिकवा दी, तो और बढ़ के के होगा इससे? आए, ट्रैक्टर के तेरे तै अच्छा था बे? भाई, अच्छा तो कुछ कोनी, मानू हूँ मैं। फिर नू तो देख, हम तो वो दुर्भागण सां दोनों। अब ना तो माँ का साया देख पाए, ना बाबू का। छोटे छोटे थे जब वो गुजरे, और वो दुख दे रहे हैं तेरे तै। उषा, दुर्भागण ना कहवै। थारा बाबू ए बरगा हूँ मैं, के कोनी करया थारे खातर, हैं? जब भी भाई रोणा आवे सै, के कोनी करया तन्ने म्हारा खातर, हैं? अर फिर भी भाई, तन्ने तो नुए सोच के ब्याहे थे अक छोरियां में दुख पड़ रहा सै, कम तै कम आगे तो जाके सुख रह लेंगी। फिर उल्टा हो गया भाई, किते ना सुख मिल्या हमने तो याड़े भी। हो ली जी तेरी काल ए जितनी होणी थी, मन्ने तो बेरा कोनी था इन बातां का, घर में दीवे तले अंधेरा हो रहा था। जोगिंदर, मन्ने आप तै याए उम्मीद थी। जोगिंदर स्याणा है, यो कोनी होण दे किमे दिक्कत इब। जुबान की भी किमे कीमत हो है, निरी स्याणपत कोनी चाल्या करदी। पीस्यां का तो प्रबंध आपां ने करणा ही पड़ेगा। भाई, क्यों पागल बणन लाग रहे हो? किमे तो समझ लो। कल नै और किमे मांगण लागे तो कित तै ल्या ल्या के देगा तू? मैं तो नू कहूँ, नू कर, मैं ज्यूकर अपना टाइम काट रही हूँ, मन्ने काटण दे, और पूनम ने ले जा याड़े तै। क्यूकर ले जाऊं? जै पूनम ने ले गया तो फिर जोगिंदर किमे कर बैठेगा, नू तो पूनम किमे कर बैठेगी। ना भाई, अभी कुछ ना कर, ये तो रुपये आले सै, इसका बाबू और किते ब्याह देगा इन्हें तो। भाभी, तू रोटी पाणी कर ले, तड़के के लिकड़ रहे हैं घर तै भूखे पाणी, वार होण लाग रही। ना जोगिंदर, वार हो है, ले चल ना। रोटी पाणी तो खा के जाइयो। ना। उषा अर पूनम, देखां बे, के सूत्तर ढाल रहो। भाई, तू इसकी टेंशन ना लिए, अगर तू इन्हें आड़े छोड़ के जा है, ज्यूकर मैं अपना टाइम काट रही हूँ, नू या भी काट लेगी। टाइम क्यों काट लेगी भाभी, सुथरी ढाल रहवांगे जमा। जी तू भड़क ना ले किसी चीज की, मैं हूं ना। ठीक। भाई। कोई बात कोनी। एक बार मान जा, क्यों घर का नाश करण लाग रहा है? ना, कोई बात नहीं बेबे, थारे तै आच्छा किमे कोनी मन्ने। किमे तो कोनी भाई, जब किमे ना ही रहेगा तो कित रहेगा तू, कित तेरे बालक रहेंगे? तू उषा टेंशन ना लेवे, तेरा भाई जो कुछ करे ना, इसने कर लेने दे। क्यों टेंशन ना लेऊं भाभी? मैं उसे घर में तै आ री सूं, मन्ने बेरा मेरे भाई नै हम क्यूकर पाले थे। कोई बात नहीं, काकी के इसके ऊपर बहुत सारे एहसान हैं। फिर एहसान है तो नू चुकाओगे के तमी? किम्मे जरूरत कोनी जी रुपये इंतजाम करण की, मन्ने मेरा बाबू का और मेरा भाई का दाऊ बेरा है, मैं अपना आप हैंडल कर लूंगा। कोई बात नहीं, चल आ जा एक बार, चल धार भी कर ली। ठीक है उषा। ठीक है भाई, ध्यान तै जाइयो। हाँ, ठीक है बेटा। लालच में भरे पड़े हैं जमा, सब्र नहीं आंदा नहीं। कच्चा मन ना करो, अपना आप देख लेंगे। के देखेगा? देखा है क्या कोनी? जब कित जा रहा था तू, जब थारै नई गाड़ी आई, तन्ने नू कोनी बेरा थारे घर का के ब्योंत सै, ये गाड़ी कित तै ल्याए? भाभी, मन्ने कोनी बेरा था इन बातां का। जब मन्ने इन बातां का मुंह माथा तू पहले फूक दे। हाँ, तो फिर कॉलेज में के करण जाया करता तू? इतना तो ज्ञान होना चाहिए बालक ने, अक म्हारे घर में के चाल रहा है, के ना चाल रहा है। इब मन्ने के बेरा भई 15 किल्ले की खेती करण लाग। हाँ, तन्ने तो यूं बेरा था, हाँ, किसके गैल ब्याह करना सै। यूं थारा सपना हो गया पूरा। और चाहे रोडां पै हांडो, चाहे किते भी हांडो, थमने के करना है? तो भाभी, मेरा मकसद थारे ती रोडां पर लेने का कोनी था। आ गए रोडां पे तो, और क्यूकर आवांगे? अर ना आए हाँ तो तेरा बाबू और ल्या देगा। इब तो नई नई आई है, इब तो रंग और दिखावैगा ना वो। देख ले पूनम। या के देख ले, इसने तन्ने नू कोनी बेरा था अक अपना घर की के स्थिति है, तू कित जाण लाग रही है? पूनम, तन्ने भी एक बार भी नहीं बताई मेरे ती या बात कि मेरा भाई ने 8 लाख रुपये दे रखे तेरे बाबू ती गाड़ी खातर। मन्ने ना बेरा था इस बात का, अब मन्ने बेरा होता मैं बताऊं नहीं आप ते। थारी तो दुनिया ही न्यारी थी, थमने क्यों बेरा लागे था? सही में ना बेरा था बेबे मन्ने। क्यों, कित रह्या करदी है? मेरे तो ना भाई ने बताई, ना भाभी ने बताई कदे भी। तू बताण आले काम कर रही थी, हैं? कर रही थी के काम? तू भाभी धोरै बैठे रे, भाई धोरै बैठे रे, कदे तन्ने नू पूछी, भाई तू टाइम पर रोटी खावे है, भूखा सोवे है, क्यूकर काम चाल रहा घर का? बेबे, मन्ने पूछी थी भाभी ते, पर मेरे आगे क्यां ए बात का भेद ना खोल्या उनने। सही सै। अर तन्ने तो बेरा है भाभी, बाबू की अर भाई की एक बात सै, सुणे है किसे की वे? अर मेरे ती तो जमा किमे भी कोनी बतांदे वे। ठीक सै, न्यू करो, जाओ भीतर आराम कर लो, मैं रोटी सब्जी बना लूं। मैं अपना आप देख लूंगा, तू टेंशन ना ले, ठीक सै? ठीक है। चल, मैं बनाऊंगी रोटी सब्जी। ना, तू आराम कर ले, तन्ने ज्ञान कोनी है। दीपक। आजा जीत। किसी गोली ठा रहा है? अरे थोड़ा सिर में दर्द हो रहा था। ठंड हो रही है भाई आजकल, टोपा टापा पहर लिया कर, सिर तो ठंड में तो भी दुखता होगा। हाँ, बस ये आंदी जांदी ठंड सी से दे जाता भी बहुत है। ओ 15 लाख रुपया प्रबंध नहीं करना है, तो मेरे पे तो तने बेरा है, इब तो पाछे सी तो ढूंढ बनाया था मन्ने, इब 8 लाख रुपये डिमांड वा पूरी करी थे तो ट्रैक्टर बेचना पड़ा था। तो इब मैं न्यू सोचूं था, वो संदीप नहीं है जिसने अपना ट्रैक्टर लिया था, जै वो गहने में किल्ले धरूं तो दे देगा पीसे? देख जीत, गहना गुहना का तो मन्ने बेरा कोनी। हाँ, मोल की तो कह था, उस दिन अभी ट्रैक्टर बेचण गया, उस दिन तेरे सामने जिक्र होया था। एक बार बात कर लेंदा, देखां जै वो लेण ने राजी है तो चाल ज्या काम। ले बात करके देखां, गहना मान जा तो। हाँ। बाकी जीत, किल्ले तेरे भी बहुत सुथरे हैं, नहर तळै में पड़े, बेच दे, फिर के तो खाओगा, के करेगा? फिर ना, बेचण की कोन कहंदा मैं, गहने टेकण की कहूँ हूँ, मजबूरी में और के करूँगा भी। नू है, एक आधा किल्ला गहना टेक देंगे, अपने 3 किल्ले की खेती मैं करूँगा। नू है, आस्ते आस्ते उतार देंगे पीसे और अपना किल्ला छुटवा लेंगे। ले ठीक सै भी, बात करके देखूंगा मैं उसतै, गहना मान गया तो। बात के, जब उड़े चाले पड़ा तो एक फोन आ गया। किसका आया? कह्या तो कंपनी वाला का। फिर चाल के आवां संदीप धोरै? चाल आ भले। चाल भी। चाल आ जा। तू इतनी उदास क्यां तै है, के बात है? आपने ना बेरा बात का। बेरा तो सै, फिर किमे बात होई भी होगी। तू खुश सी कोन लागदी कल की, देखण लाग रहा हूँ तने। खुश के रहूँ थी, मन्ने मेरी बेबे की वो आवै बस। मन्ने ना बेरा था मेरी भाण इतने दुख झेलण लाग रही है। ना कदे भाई भाभी ने जिकरा करया घर में, अक उसा ने इस बात का दुख सै। अर मेरे भाई ने ट्रैक्टर बेच के उनती गाड़ी दवाई है। देख, भाभी गेल्या मेरी जमा सुथरी बोल बतळा है, अर सारी हाण मैं धोरे रहूँ हूँ। मेरे ती तो आज ती है ना, उसने छोटे ते लेके कोई बात का जिकरा कोनी करया, मन्ने तो खुश दिख्या करदी। मैं पूछूं ना, कोई बात कोनी, तू के करा बेरा पाड़ के, तू तेरी पढ़ाई कर, उस पर ध्यान दे। कदे मेरे आगे जिकरा चाल्या हो ना इस बात का, तो मैं फिर भी सोचूं। आप तो जब सोचोगे ना, कदे मन्ने ना सोची, अर मेरी तो माँ जाई भाण थी वा। जै इस बात का मन्ने पहला बेरा होंदा ना पूनम, तो मैं 1 रुपया भी कोन देण दूं रे। उसने बिना बताए 8 लाख रुपये दे दिए बाबू ते। देख, मेरी बात सुन, वा उषा थी और मैं सूं पूनम, मैं ना सुणूं माड़ी सी भी बात उनकी। तो और कदे बाबू भी न्यू जाणे और मेरा जीजा भी न्यू जाणे, सारया की खाट खड़ी कर दूंगी। मैं तो चाहूँ न्यू हूँ, इनका कलेजे पै लागेगी। ये लोभी इतने हो रहे हैं, इनने तो रुपये ते न्यारा किम्मे कोन दिखदा। ठीक सै, इब मेरी बेबे ने भी सुख हो जाएगा, मैं इस घर में आ गई। और इब कोई से ने कह के देखण दे मेरी भाण ते, और ताने मार के देखण दे, मैं सारया ने अपने आप संभाल लूंगी। बस तू संभाल लिए, ठीक सै? हाँ। मैं तेरे गेल्या हूँ, इस बात की चिंता तू बेशक ना करे, ठीक है? ठीक सै, फिर मेरी गेल्या है ना, बस मन्ने तेरा साथ चाहिए, मन्ने और कुछ ना चाहिए। तेरा साथ देने खातर तो अपन फेरे लिए हैं, और तेरा साथ नहीं दूंगा तो और किसका दूंगा, बता? ठीक है, ये बात। ठीक है ना? जीवन साथी है आपकी। और ये है लोभी, इनने तो कितना ए थ्या जाओ, इनने नू नहीं देखते कोई गरीब है, अमीर है, किसका के फर्क पड़ेगा। ये तो आपके उसमें मगन है ना, धन के चक्कर में। ठीक सै, मन्ने अपनी बेबे का ध्यान रखना है। ध्यान रखिए बेबे का भी, अर पाधरे कर दे, मैं तेरे गेल्या हूँ। ठीक है, ले तेरे ती चाह बना दूँ के एक कप? चाह बना दे तू। ठीक। अदरक गेर दिए थोड़ा, हाँ। ठीक है। जाडा होने लग रहा है। हाँ, अरे हो जाएगा, तू चिंता क्यों ठा रहा है, तेरा काम भी होगा, तू चिंता। आजा दीपक, डट जा भाई, करूँ भाई तेरे गेल्या भी बात। राम राम। राम राम। ठीक है। ठीक है भाई। सुना भाई। सुनाऊं के, इस भाई ने पीसे की जरूरत हो रही है। अच्छा। वो तने बेरा होगा, आरसी ट्रांसफर कराण गए थे। ब्याह भी हो गया था, और वो धक्का मुक्की हो गई थी उधर। अच्छा। ये वो मौसा नू कह है अक भाई 15 लाख रुपये दो। अच्छा। जब छोरी ने राखूं। चलो। तो यो भाई नू सोचा है कि एक दो किल्ला गहने टेक दूं, क्यों पिछड़िया का व्यवसाय हो जाए। अच्छा। तू किमे किल्ले लेने की कहवे था। हाँ, मन्ने कही थी बतर लगे या बात तो। चलो, बताओ फिर थारा कुकर के हिसाब बना, क्या ही हो थारे आली तो बताओ एक बार। हिसाब तो नू है। बेचना तो चाहंदा कोनी भाई। अच्छा। गहने टिकवा ले। यार, मतलब मन्ने बताई तो थी एक बार कि भाई खरीदना चाहूँ मैं। फिर भी भाई, चलो, थारा भी आए हो इतने दूर तक पैर ठा के, राखांगे थारी भी। बताओ फिर कुकर के है थारा हिसाब किताब? हिसाब किताब तो नू है, 15 लाख रुपये दे दे, एक किल्ला लिखवा देगा तेरे गहना। अच्छा, चलो ठीक सै, कोई बात कोनी। फिर टेम टेम कितना कुकर के करेगा मैं? ताम बताओ पर थारे आली, मैं तो पैसे की तो कर देंगे एडजस्टमेंट। पीसे तो एडजस्टमेंट कर देगा, किल्ला का तो टेम लिखवांदा ले, वो पीसे इतने दिन में मतलब देने होंगे। भाई साहब, मैं 2 साल में आपकी पूरी पेमेंट वापस कर दूंगा। जीत भाई, इस बात का ध्यान रख लिए, टेम पर पीसा नहीं आया नी, किला मेरा हो जाएगा। बात सुन संदीप, 2 साल तो हैं थोड़े, 3 साल कर लो, हो सका जीत, 2 साल में पेमेंट ना बने, मुश्किल मच जा भाई, फिर आके विपदा आन पड़े। 3 साल का टाइम कर लो तुम। दीपक, न्यू है, तू आ रहा है और मैं तेरी राखूं भाई, कदे तड़का मेरी बात ना उल्टे टुवा दो। ना, 3 साल में तेरी पेमेंट आ जाएगी। चल ठीक है भाई। ठीक। चलो, आप लिखवा दो तो कोर्ट कचहरी में जो भी लिखवा देंगे। चलो भाई। बाबू। हाँ बेटा। तमाकू बढ़िया है नी? तमाकू एक नंबर का है वो। जब तो मैं कहूँ था ना, पड़ोसी दुकान पर जाइए तू। ओड़े पहुंचा। और? मेरा तो एक बात समझ में नहीं आती बेटा। क्या की? न्यू तो ये जोगिंदर काबू में कोनी आवे। कोना आवे? इसके बारे में तुमने सोचा है मन्ने? के सोचा है? तेरा ताऊ तो बात करी थी एमएलए ते। अच्छा, अच्छा, अच्छा। इसने कहा काम बनवा दिया पुलिस में। ठीक, ठीक। इसने तो भेज दें ट्रेनिंग पे। हाँ। ठीक है। हाँ। तो वो आता, आपा कौन सी तो फोन धंधे ही नहीं। फोन तो अपने धोरे है, उन धोरे सही नहीं। अपने धोरे से। हाँ। फिर आपा जीत पे जब 15 के, जब 20 लाख रुपये मांग लिया, नाटे कोन्या, और जो और भी जरूरत पड़ेगी, मैं भी लेवांगे। ठीक है बाबू, 9-10 महीने की ट्रेनिंग हो जाएगी, इतना इन्हें मिलण नहीं दिया, इतना इनकी तोड़ा टूटी हो जाएगी, इसने दोबारा ब्याह जाए, 15-20 लाख फिर ले ले। और जब तक यू आड़े रहेगा ना, न्यूए टांग अड़ावेगा, यूं नहीं एक चौन्नी भी आने देगा। इन्हें मिलने कोन दिया आपा, साफ के साफ रह जाएंगे, इनका नू होण दिया नहीं, इनका मन में मैल है और अपना काम भी कर जाए। ठीक सै। बेटा माड़ा करा, हाँ, अगले की इज्जत नहीं थाम रखी। इज्जत थाम राखी है, इसका जोगिंदर का तो नहीं, बुद्धि भ्रष्ट हो रही इसकी तो। इससे भला चाहवा हाँ। डट, आन लाग रहा है। करांगे इसका भी जाता कि नहीं। प्लान पलट दे। दिखा सुकूनी वाली तेरी में दा। दरोगा साहब, बाबू। आजा, आजा जोगिंदर, आजा, मेरे भाई आ गया, मेरा भाई आ गया। ठीक है। ठीक है। गया कोनी ड्यूटी पे? नहाई धोई बैठा तो तेरे का चंट मंट होया। मैं बाबू के लिए होका पी रू हूँ। अब फिर मैं जाऊंगा भाई साहब, इतना तेरी भाभी रोटी बना देगी, रोटी खा के गलवा के अपना चला जाऊंगा। कितनी टेंशन हो रही है बेटा जोगिंदर मेरे तो आज। क्या हो गया आज? नू तो रात को करता बाबू, क्या बात है? अरे हो गया के, वो तेरी बुआ का फोन आया था। हैं? वो तेरा फूफा 10 लाख रुपये मांगे से। मांगेगा बाबू, तामने गांठ कोन घाल रखी ना, ताम भी तो किसी की बुआ पे मांगो हो। अरे फिर ये बात होगी, दे ते दूं मैं उसते, पर उल्टे कोना देवो, उसका लीटा हुआ बाहर से। तन्ने कौन से दे दिए बाबू? अरे मन्ने तो बहू ले रखी है उन पे, बता उनका नहीं, थम पाले पड़ोसी में रह रहे, और जोड़ के सारी उम्र हो गई थारा पढ़ाई लिखाई का खर्चा, खर्चा जोड़ू ना सारा, 1 करोड़ रुपया बजावे है। और 20 लाख तो मांगे के, घणे मांगे हैं। और तो फिर वो बुआ भी अगले ही बहू होगी, वो भी बहू पे मांगे हैं। तेरा दिमाग फिर रहा है, बाबू अपना खातर जोड़ा है, यो गेले ले जाएगा, आड़े छोड़ जाएगा। धर्मेंद्र, क्यों बुद्धि भ्रष्ट हो रही थारी दोनों की? थारा के दिमाग में बड़्या रहे है? नू तो देख लियो, तामी किसे की बहू बेटी ने तंग करोगे ना, तो थारी ने भी कोई करेगा। ठीक है बेटा जोगिंदर, तू म्हारे पे गलती बन रही से यार। अरे देख बेटा, जब तेरे फूफा ने रुपये मांगे, मन्ने दंध्याना कितनी काली आवे है, इतनी काली जीत ना आई होगी। अरे बेटा नू करे, हाथ जोड़ के कहूँ, बेटा, फोन मिला दे एक बार उस धोरै। अरे मन्नै कह दे, मन्नै कोनी जरूरत कोई पीसे की। बेटा, मिला जीत धोरै फोन, मैं हाथ जोड़ के माफी मांगूंगा उस पै। बाबू, ठोक्कर लाग्गी, आदमी संभल जा ना, फिर भी ठीक हो है। चलो, तेरै इब भी अकल आगी तो भी अच्छी बात सै। ठीक है बेटा, के बेरा क्यूकर दुखी सुखी होके करे होंगे बेचारे नै। दुखी सुखी नै काहल हो रहा हो तो जमा। हेलो। हेलो, धर्मेंद्र जी। हाँ जीत, के ज्ञान है? ठीक है, लाग रहा हूँ मैं पीसा प्रबंध करण का, थोड़ा और टाइम लगेगा। ले, तेरे मौसा तै बात कर एक बार। राम राम मौसा। राम राम बेटा। अरे तन्नै घणा काहल होण की कोई जरूरत कोन्या बेटा, मन्नै कोन्या जरूरत इन पीस्यां की। जिसनै छोरी दे दी, उसनै सब कुछ दे दिया। मौसा, नू कुकर बोलो हो आप, जब तो नू कहो थे के करणे हैं पीसा प्रबंध। बेटा, मैं ठीक बोलूं हूँ, मेरी आंखां पे पर्दा पड़ रहा था अर मैं लालच में आ गया था, इब मेरै समझ में आगी सारी बात। अच्छा मौसा, चलो मौसा, या तो ठीक समझ में आगी आपकै। ठीक सै बेटा, तन्नै चिंता करण की जरूरत नहीं सै, अपणी बेटी बणा के राखूंगा मैं कत्ती। धन्यवाद मौसा, तेरै समझ में आगी तो। ठीक सै बेटा, राम राम। राम राम मौसा, राम राम। अरे बेटा, तू भी मन्नै माफ कर दिए। बाबू, इसकी कोई जरूरत कोनी। माँ बाबू बालक आगै हाथ जोड़ै, अच्छा को लगदा बाबू। चलो, तेरै इब भी समझ में आगी, या भी बहुत अच्छी बात है। बेटा, ये बात तो होंदी रहंगी, पर वो तन्नै पेपर दिया था, उसका के रहा? पेपर का तो बाबू रिजल्ट भी आ लिया, 78 नंबर बणे हैं। और नू कह लिस्ट 82 83 पे लाग गई, 4-5 नंबर घाट लाग गए हैं। देखो बात बण जाए तो। अरे बेटे, फिर तू क्यों चिंता कर रहा सै? 4-5 नंबर बधाणा तेरे बाबू का, तेरे बाएं हाथ का खेल सै। तेरे ताऊ तै बात कर राखी सै एमएलए तै। अच्छा। अरे घबराण की कोई जरूरत नहीं सै, चार फीत लुआऊंगा मेरे बेटे के। मेरे नहीं लुआई दी बाबू नै। बाबू अपणा खास है, कदे तू न मानता हो। इसी इतनी मेरे लुआ दिए बाबू, मेरा भी खोआ बाट देखै फीतां खातर। अरे तू तो ट्रेनिंग की तैयारी करे, ठीक है? न्यू करिए, 5 किलो घी ल्या के दे दे इसतै। हाँ। ठीक। मेरी भाभी नै कह दिए, लाड्डू बुचवा दिए। क्या के बुचवाऊं? बेसन के बुचवा दिए, मेरे बुचवाओगा और। ठीक सै, तेरे लाड्डू और तेरे कपड़े कापड़े सारे तैयार, जाड्डा ही अपणे गेले ले जिए। ठीक सै बाबू, और तू ट्रेनिंग कर। देखिए बाबू। चिंता छोड़ दे तू जमा। चिंता तो छोड़ दो बाबू, देखिए कदे तो मेरा चा चा चढ़ा दो, मेरे नंबर पूरे बैठे नहीं है, लाड्डू घलवा के धर दूंगा, कदे आड़े खाणे पड़े तड़के सांझ। मुर्रा तेरा भला हो जा, तेरे भाई के कोन देखे कितने थे? अरे इसके तो सट्टे थे। हाँ, या तो देखे थे। फिर? बाबू नै देखा पड़न लाने एक पाँव भी घिसा लिया उसका गेला हांड हांड के। तो 4-5 नंबर आई तो छोटी सी बात। तो फिर जूती के सा होगा जब ये तो काम बनेगा, तेरा बण्या नुए मेरा बण जाएगा। तड़के सांझ, तड़के लगड़ा रैलियां में, सांझ नै आगी बड़ा है। ठीक है, तन्नै को तैयारी करनी है नी, तू कर ले। और ट्रेनिंग पर जा तू, बाबू अपणा आप करा। ठीक सै, देख लिए बाबू। बेटा, तैयारी फिर करियो तम। न्यू कहा करै, पाणी तै पहले पाळ बांधणी जरूरी हो सै। एक बार मन्नै तेरे ताऊ तै बात तो कर लेण दो। और मैं न्यू कहूँ था, मेरे पै घणी भारी गलती हो रही है बेटा। तू उन बहुआं नै बुला ल्या, उन पै मैं हाथ जोड़ के माफी मांग लूंगा। बाबू, तू जो नरम सी बात बोलेगा ना, वो मान जाएंगे वो। बाकी मेरी गलती माफ करण लायक तो सै नहीं, फिर भी कोशिश तो करूंगा मैं। मेरी बेटी है, जा बुला ल्या रे एक बार। जाऊं। बाबू का मन हलवा हो जाएगा। इन्नै तो देख ले पूनम। भाभी। हाँ। आ जाओ, बाबू बुलावै तम दोनों नै। क्यों? इब के हो गया? किमे कोनी होया, अकल आगी, ठिकाणै आगी। न्यू कहवै बहू भाई माफी मांगूंगा। जीत धोरै फोन करया था। नू मुंह क्यां तै बणा दियो, चलो। क्यों मजाक करण लाग रहा है? ले भाभी, मजाक कोन करदा, तेरी कसम। बाबू बुलाण लाग रहा है, बोले मेरे पै गलती होगी, नू कहा है। उसनै गलती का एहसास क्यूकर हो गया? उसनै गलती का एहसास नू हो गया, फूफा नै रुपये मांग लिए 10 लाख बाबू पै, बुआ नै कायल राखे हैं। अरे बढ़िया है, थारै तो पीसे सै, दे दो, अच्छी बात सै। मेरी गोज्यां में तो इबे किमे सै कोनी, नौकरी ती मैं लाग्या कोनी हूँ, सब किमे सै वो बाबू पै सै। चल बेबे एक बार। क्यों तमाशा दिखाण लाग रहे हो गाम नै, जरूरी है के जाणा? यू घर रह आड़ा कोनी आया जांदा उन पै। बता, हम घेर में जावांगे, अच्छे लागांगे? मेरे ते तो नुए कहते बुला लिया भाई, उन बहुआं भाई माफी मांग लियो, मैं तो हमने बुलाण खातर आ गया। ले, आ गया बाबू, आ गया। पूनम, ए उषा, की चली गई है? हाँ बाबू। ए बेटी, मैं तो थारे तै मैं बात करण आया था। न्यू कहूँ था बेटी, हो सके तो थारे बाबू नै माफ कर दियो बेटी। बाबू। घणी बड़ी गलती हुई है मेरे पै। गलती तो म्हारे पे होगी, जो इस घर में आगे। ए बेटी, कोई ना, आगे गलती कोन करूं। अर मन्नै जो तेरा भाई दुखी करया है ना, उसके रुपये भी दे दूंगा मैं। अपनी ट्रैक्टर ट्राली सारा सौदा उल्टा लिया होगा। ना बाबू, रुपये देण की जरूरत ना सै। मेरे भाई के इतने हाथ पां चाल्लै सैं, अक दोबारा कमा के अपना रोजगार जोड़ सकै। पाछली बातां माटी गेरो, अर गलती होगी म्हारा पे, माफ कर द्यो, अर अपणा सुथरी ढाल रसांगे बसांगे। या बात आप कहो हो, या बात आपके मुंह तै सुथरी ना लागी। मैं कहूँ था ना भाभी, बाबू नै गलती का एहसास है, जब ही तो हमने बुलाया था। अर तड़के का भूल्या, सांझ नै घर आ जाए, उन्नै भूल्या नहीं कहा करते। चलो, अच्छी बात है, इब भी सुधर जाएंगे तो कम से कम और आगे ढूंढ। अरे, पां पकड़ूं। बाबू। माफ करना चाहो तो कर दियो। पागल हो रहे हो के ताम? बता, अरे बालक सां म्हां, अगर म्हारे पायां में पड़ोगे तो शोभा देवै के आपनै यो? मैं अपनी बेटियां तै ही बढ़ के राखूंगा बेटी आगे तो अपने। मैं इस लालच नै जमा त्याग दूंगा। ठीक सै बाबू, नू कहा करै, लालच तै तो ना तो किसे के घर बसे और ना बसेंगे। ठीक है बेटी, अपनी नहुआं की कमाई तै काम चाल्या रै, दूसरे के पीसां तै घर नहीं भरया करता। ठीक सै बाबू, अगर पहले ही समझ में आ जांदी अक मेरा छोरा भी नौकरी लाग रहा है अर भगवान नै सब किमे ठाट बाट कर राखे सै, तो दूसरे का मुंह कान लखाणा ही ना पड़े, ना मेरे भाई नै सब किमे बेचणा पड़े और अपणा। ठीक है बेटी, मेरे तो परमात्मा नै सब क्याहें की मौज कर राखी, फिर भी मन्नै वो गरीब दुखी करया, मन्नै भगवान कदे माफ नहीं करेगा। भाभी, मन्नै बाबू का यो रूप कदे नहीं देख्या था। कोई ना। आज बाबू, इसकी आंख्यां में पछतावे के आंसू हैं, कर दे माफ इन्नै। देवर, हमनै तो माफ ए कर राखे सै, अर बाबू तै के बता, बालक नाराज होया करै। बाबू, न्यू करो, बैठ जाओ, ले मैं चाय बना दूँ आप खातर। ठीक है बेटी। चल पूनम। बैठ जा भाई, अपणे सुथरे लाग गए मेरे ख्याल में बाबू ही भाई नहीं। हाँ बेटा। भाई धर्मेंद्र, सुथरे लाणे अपणे हाथ में थे, ये पहला ला ले होंदे। रे भी किमे कोन बिगड़्या मेरे यार। जा बेटा, तू चाय ले, भगवान दुखी ना करे।